मलाइयां। ओ धन्ने दे चूप दाइयो, गन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिन्हां दियां मन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने। जय हो। हरि बोल श्री राधे। लोकां दे ठाकर खंदे हलवा ते पूड़ी, लोकां दे ठाकुर खांदे हलवा ते पूड़ी। ओ धन्ने दा साग ढोडा, कन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिन्हां दियां मन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने। जय हो। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल चवारे, लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल चवारे। ओ धन्ने दे मोड़ दाइयो, बन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिन्हां दियां मन्ने नी मैं बारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, जिसले बंदे दा हर समें परमात्मा दा चिंतन होन लगी पवे, अंदर आत्मा दे विच, आत्मा दिखाई नहीं दिंदी ऐ। हां, ठीक। आत्मा ना अज्ज धोड़ी कुसै ने दिक्खी, पर इस शरीर विच आत्मा गै ऐ ते बंदा चला दा ते बोला दा। अभ्यास करी करी, परमात्मा दा नाम जपी जपी, इक दिन आत्मा दे अंदरा आपूं गै भगवान दा नाम निकलदा रौंह्दा। फिर जपने दी लोड़ नहीं होंदी। फिर अपने आप ओह् आत्मा ते भगवान परमात्मा इक होई जंदे। जिसलै ओह् आत्मा परमात्मा इक होई जंदे ते फिर परमात्मा आप उस भगत दे कन्नै कन्नै फिरन लगी पौंदा। जि'यां तुस हुन सुना दे हे कि धन्ने दे अंग संग रौंह्दा हा इस कलयुग दे विच। धन्ना कोई विद्वान थोड़े हे, ना कोई मता पढ़े दा हा। धन्ना सिर्फ जो गुरु महाराज ने आखेआ, ओह् गल्ल उन्नै मन्नी लेई। जेह्ड़ा बंदा गुरु दी गल्ल मन्नी लैंदा ऐ, उसी भगवान मिलदे गै मिलदे। अस गुरु दी बी गल्ल निं मनदे, तां भड़कदे रौंह्दे। धन्ने गी पंडित त्रिलोचन ने साफ आखेआ कि एह् भगवान ऐ। उन्न दूई गल्ल गै निं कीती कि बट्टा ऐ। उन्न निं सोचेआ कि बट्टा ऐ। उन्न उसी भगवान आंह्गर लेखा पूरी इज्जत और मान सम्मान दित्ता। ओह्दे बगैरा ओह् इक मिंट निं ही रौंह्दा। जे धन्ना गवां चारन जंदा हा ते भगवान गी कन्नै लेई जंदा। जेह्ड़ा गुरु महाराज ने उसी बट्टा दित्ते दा हा ना, उसी ओह् कन्नै लेई जंदा। एह् बंद करी ओड़ो, एह् कैह्दे वास्तै लाए दा? एह् पक्खा बंद करी ओड़ो, एह्दी आवाज बड़ी। तो मैं सना दा हा जे धन्ने ने गवां चारन जाना ना, ते गुरु ने इ'यै आखे दा हा कि दिक्खी लै, मैं बी ठाकर कन्नै रक्खना होन्ना, ते तुम्मी बच्चू इसी कन्नै कन्नै रक्खा करेआं। बेही जाओ, कैह्ली तुस भड़के? तो उन्नै एह् गल्ल आखी इसी टैम दा भोग लायां, जि'यां मैं टैम दा भोग लाना। जो कुछ खागा, इसी दस्सियै खाना। बस जेह्ड़ा निजम गुरु ने दस्सेआ ना, उन्न गुरु दा निजम पूरा कीता। भगवान बंदे कोलू दूर निं ऐ, भगवान सिर्फ आज्ञा दे बिच ऐ। जेह्ड़ा बंदा आज्ञा दा पालन करदा ऐ, उसी भगवान मिलदे कदें टैम निं लगदा, ते ना ओह्दे रस्ते बिच कोई परेशानी औंदी। बड़े सरल जे तरीके कन्नै ओह् बंदा भगवान गी पाई लैंदा, जेह्ड़ा आज्ञा मनदा। ते जेह्ड़ा आज्ञा निं मन्ने, ओह्दे लेई एह् बड़ा बड्डा रस्ता इक प्हाड़ बनी जंदा। उसी फिर एह् परमात्मा बड़ा भड़कांदा, इन्ना भड़कांदा, इन्ना भड़कांदा कि बंदा थक्की जंदा, ओह् कुछ बी निं प्राप्त करी सकदा। ते जेह्ड़ा बंदा आज्ञा दा पालन करी लै, ओह्दे लेई कोई औखा तरीका निं ऐ। क्योंकि भगवान जिसी बी मिले न, आज्ञा दे बिच रेहियै मिले न। अपने मिलने दा रस्ता जेह्ड़ा भगवान ने दस्से दा, ओह् गुरु महाराज दस्से दा कि भगवान और जीवात्मा दे बिच मिलने दा जेह्ड़ा साधन ऐ, ओह् सतगुरु होंदे। ओह् रस्ता फड़ी लैना, सौखा जेहा रस्ता बनी जंदा भगवान गी। सनांदे, कोई भगत हा ते गुरु दी सेवा करदा। मतलब, उन्न गुरु महाराज गी भगवान मन्नी लेआ। ते जो गुरु महाराज आज्ञा दिंदे हे, उसी गी ओह् मंत्र मनदा। मते लोक में दिक्खे, केईं केईं चिर होआ ना गुरु धारे दे, लेकिन उ'नेंगी असर दुआनी निं ऐ, भड़की जा दे। कोई ना उं'दे मना च शांति ऐ, ना उं'दे घर च शांति ऐ, ना गै उ'नेंगी कोई सत्संग दा असर होंदा। ओह्दा कारण एह् ऐ कि उ'नेंगी विश्वास गै कुछ निं ऐ। ओह् ना ओह् सत्संग पर विश्वास करदे न, ना उ'नें अजें धोड़ी गुरु गी गुरु मन्ने दा। ते ओह् भगत गुरु दे डेरे रौंह्दा हा, गुरु दी आज्ञा गी ओह् मंत्र मनदा हा और गुरु दी आज्ञा गी ओह् सब कुछ मनदा। सतगुरु दी सेवा करदा हा, बड़ा आनंद आंदा हा, बड़ा मजा आंदा हा। जेह्ड़ी सेवा मजा देवे, ओह् सेवा बड़ी जल्दी मन साफ करदी। जेह्ड़ी सेवा इ'यां दुखी होइयै कीती जाए जां बज्झे दे कीती जाए, ओह् सेवा कदें बी बंदे गी पार निं लांदी। सेवा इक स्वाद ऐ, मजा ऐ। आखदे उस्सै समें इन्नी गुरु दी उन्न सेवा कीती, इन्नी गुरु दी सेवा कीती। गुरु गी भगवान निं मिलेआ, पर उस चेले लेई भगवान दर्शन देन आई, उस शिष्य लेई भगवान आई गेआ। सेवा करा दा हा गुरु महाराज दी, कपड़े धोआ दा हा गुरु दे, पूरी लगन कन्नै सेवा करदा हा। मतलब जेह्ड़ी बी गुरु दी सेवा करदा हा, ओह् उस सेवा बिच ओह् चोरी निं करदा। भगवान ओह्दी सेवा पर खुश होइयै आए। भगवान आखन लगे, "भगता, तू गुरु दी बड़ी सेवा कीती। इत्थै ते पत्थर च रब्ब लब्भी जंदा, पर गुरु दी तू बड़ी सेवा कीती। ते क्या गुरु च रब्ब निं लभदा?" अस सेवा बिच बी कपट रखने आं, छल करने आं, सेवा बिच बी हेरा फेरियां करने आं, सेवा बिच बी बड्डा निक्का दिक्खने आं, जेह्दे कन्नै साढ़ा मन मैला रौंह्दा, साफ निं। ते भगवान आइयै, कृष्ण भगवान आखन लगे, "भाई, तू गुरु महाराज दी बड़ी सेवा कीती ऐ, तेरे उप्पर में खुश होया, तुगी में गरुड़ विमान लेइयै आया, चल मेरे कन्नै बैकुंठ।" ते ओह् भगत केह् आखन लगा? आखन लगा, "में गुरु दी आज्ञा बगैर प्रभु थुआड़े कन्नै निं जाई सकदा।" दिक्खो, विश्वास जेह्ड़ा ना, विश्वास, एह् भगवान गी झुकाई ओड़दा। अपना समां कदें बर्बाद निं करना। इस कलयुग च थोड़ा समां लाइयै भगवान मिली जंदा ऐ, बड़ी जल्दी। पैह्ले युगें बिच ते बड़ियां मेहनतां करने पौंदियां हां, पर इस युग च मेहनत बी नेईं करने पौंदी। इस युग च सिर्फ बंदा थोड़ा जेहा सिद्धा होई जाए, टेढ़ापन अपना खत्म करी ओड़े। उन्न आखेआ कि प्रभु, ठीक ऐ, पर में गुरु दी आज्ञा दे बगैर थुआड़े कन्नै नेईं जाई सकदा। भगवान ने आखेआ, "हून में आए दा, खाल्ली ते में जाना निं। जा तू अपने गुरु महाराज गी पुच्छी आ भई मिगी भगवान कृष्ण लैन आए दे न, में उं'दे कन्नै बैकुंठ जां।" तो उस्सा समें गेआ गुरु गी पुच्छन, गुरु गी प्रणाम कीता, मत्था टेकेआ। आखन लगा, "गुरुदेव, भगवान कृष्ण आए दे न मिगी लैन विमान लेइयै। ओह् आखा दे न कि मेरे कन्नै बैकुंठ चलो, थुआड़ी केह् आज्ञा गुरुदेव?" ते गुरु ने आखेआ, "बच्चू, में इस मौके वृद्ध होई गेदा। एह् आश्रम दा, तू चली जा ते इस आश्रम दी सफाई कौन करग? इस आश्रम दी सेवा कौन करग? एह् गौ सेवा कौन करग?" ते आखदा, "ठीक ऐ गुरु जी, फिर में भगवान गी ना करी ओड़ना।" क्यों? कि मेरे ते भगवान तुस ओ, जिनें मिगी रस्ते पाया, जिनें मेरा जीवन बनाया, जिनें मेरा मार्गदर्शन कीता। मेरे ते सब कुछ तुस ओ, मेरा ते थुआड़े कन्नै संबंध ऐ। जे थुआड़ी आज्ञा नेईं ते मैं भगवान दे घर बी जाइयै केह् करना? चलो, थुआड़ी सेवा करी लैना, थुआड़े कोल बेहियै भगवान दा नाम सुनी लैना। ते जिस बंदे गी भगवान दा नाम सुनने गी मिले, ओह्दे बड़े बड्डे पुन्न होंदे ते बड़े उच्चे भाग होंदे। पर साढ़े मन इन्ने पापी होई गेदे न, इन्ने मलीन होई चुके दे न, इन्ने गंदे होई चुके दे न कि साढ़ा मन सत्संग बी सुनने च राजी नेईं ऐ। कैली भला? गंदा मन कदें बी सत्संग नेईं सुनदा। सत्संग ओह् सुनदा ऐ जिस बंदे गी भगवान कन्नै लगन होवे, ओह्दा इक बी सत्संग दा बोल कन्ना दे बाहर नेईं जंदा। एह् सत्संग औरती ऐ, एह् औरती असें कन्ना च पानी ऐ। जिसलै औरती कन्ना राहें साढ़े अंदर जाग ना, ते साढ़ा जीवन बदलना ऐ। जिन्ने धड़ी एह् औरती अंदर नेईं गेई, जिन्ना चिर मर्जी अस रौह्गे, सानू कोई असर नेईं होना। अस अपने आप कन्नै धोखे करा दे आं, अपने आप कन्नै ठग्गियां करा दे आं। मैं पैह्ले सना दा कि अज्ज धड़ी जिदा बी जीवन बदलेआ ऐ, ओह्दा गुरुएं दी बाणी कन्नै, सत्संग कन्नै बदलेआ। और कपिल भगवान ने बी अपनी माता गी भागवत च आखेआ कि मां, संतें दा समागम मिली जाए, संतें दा सत्संग मिली जाए, ते मिगी मिलने कोलू बी ओह् अच्छा होंदा। मेरी प्राप्ति कोलू बी लक्ख गुणा अच्छा संतें दा सत्संग होंदा। पर सत्संग सुनदे न कोई बिरले लोक। हंस जेह्ड़ा होंदा ना, ओह् समुंदर च मोती चुगदा, ते उस्सा समुंदर च बगला होंदा, ओह् डड्डियां मच्छियां चुगा दा होंदा। अच्छे लोक सत्संग दे बोल कट्ठे करी लैंदे। सत्संग दे बोल गै बंदे गी सुखी करदे न, ठंड पांदे न। हो के त्यार संगतां सत्संग नूं चलियां, हो के त्यार संगतां सत्संग नूं चलियां, सत्संग दे विच हारां वाले दे बोल, सत्संग दे विच मुरली वाले दे कोल। हो के त्यार संगतां सत्संग नूं चलियां, हो के त्यार संगतां सत्संग नूं चलियां। सत्संग दे विच हारां वाले दे कोल, सत्संग दे विच हारां वाले दे कोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल, संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। ओ भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल, ओ भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल। भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल। भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल। जय हो। हरि बोल। बंदेआ, मेरा मेरी काह्नूं करना बंदेआ, मेरा मेरी। एह् तन तेरा मिट्टी दी ढेरी। एह् तन तेरा मिट्टी दी ढेरी। आया बुढ़ापा हुन लगगे न रोग। आया बुढ़ापा हुन लगगे न रोग। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। हरि बोल। श्री राधे। एह् मन पापी राम जपन नी देंदा। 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 काम क्रोध ते लोभा च रैंह्दा। काम क्रोध तेरे लोभा विच रैंह्दा। काम क्रोध ते लोभा च रैंह्दा। काम क्रोध तेरे लोभा विच रैंह्दा। हत्थ नी आनी घड़ी बीती अनमोल। हत्थ नी आनी घड़ी बीती अनमोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच मुरली वाले दे कोल। सतसंग दे विच मुरली वाले दे कोल। जय हो। तेरी ते मेरी श्यामा प्रीत परानी। तेरी ते मेरी श्यामा प्रीत पुरानी। एह् गल्ल अज्ज तक श्यामा किसने ना जानी। एह् गल्ल अज्ज तक श्यामा किसने ना जानी। रक्खीं तूं सानूं अपने चरनां दे कोल। रक्खीं तूं सानूं अपने चरनां दे कोल। लगदे ने मिठड़े हारां वाले दे बोल। सुनदे ने मिठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच मुरली वाले दे कोल। सतसंग दे विच मुरली वाले दे कोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। भागां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। ओ भागां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। कर्मां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। ओ कर्मां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। जय हो। हरि बोल। कैनूं ओ करना बंदेआ मेरा मेरी, कानूं ओ करना बंदेआ मेरा मेरी। एह् तन तेरा मिट्टी दी ढेरी। तन तेरा मिट्टी दी ढेरी। आया बुढ़ापा हुन लग गए न रोग। आया बुढ़ापा हुन लग गए न रोग। लगदे न मिठड़े हारां वाले दे बोल। लगदे न मिठड़े हारां वाले दे बोल। सुनदे न मिठड़े हारां वाले दे बोल। सुनदे न मिठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। हरि बोल। जय हो। ए मन पापी राम जपन नी देंदा। ए मन पापी राम जपन नी देंदा। ए मन सत्संग बिच बैठे दे बी दौड़ी-दौड़ी बाहर आई जंदा, "मी एह् करी लै, मी एह् करी लै।" सज्जनो, होना उ'ऐ जेह्ड़ा भगवान करग। जे बंदे दे सोचने कन्नै कुछ होंदा, अज्ज कोई बंदा दुखी नहीं होंदा। बंदे दा कम्म ऐ सोचना, करना जेह्ड़ा ओह् भगवान दा कम्म। एह् सत्संग ना कुसा दी मर्जी कन्नै होंदा, एह् सत्संग उसलै होंदा जिसलै भगवान दी कृपा होंदी। जे बंदे दी मर्जी कन्नै होंदा ना, ते पिछले साल होई जाना। जंगीर सिंह गी पुच्छो कि पिछले साल सारा समान कट्ठा कीते दा, नेईं होया। पूरी समग्री कट्ठी कीती दी, नेईं होया। फिर बंदा कि'यां आखग कि मेरे सोचने कन्नै होंदा? होंदा उसलै ऐ जिसलै ओह् सोचे। तां में सना दा कि जिसलै बंदे दे हत्था कोई शुभ कर्म होए, उस मौके भगवान दा धन्यवाद। इस घोर कलयुग बिच मेरे कोल कोई शुभ कर्म होया। शुभ कर्म जेह्ड़े ना, एह् साढ़े मोती ने महाराज जी, इ'यै अग्गें सुख बनने न। जेह्ड़े शुभ कर्म साढ़े हत्था होने न, इ'नें गै सुख देना ऐ, नेईं ते सुखें दी हीखी गै निं रक्खनी। जिस बंदे कोलू शुभ कर्म नेईं होए ते ओह् सुखें दी हीखी गै निं रक्खी। ते जिस दिन कोई शुभ कर्म होवे, उस दिन समझी लैना कि मेरे पर नारायण दी कृपा है। धन्यवाद तेरा कृष्ण वासुदेव, अज्ज मेरे कोल शुभ कर्म होया, मेरा कोई अन्न, मेरा धन अच्छी जगह लग्गा। तो एह् सत्संग मैं सोचा दा हा, अज्ज जंगीर सिंह दे घर ऐ, बड़े चिरा दी सलाह बना दी ही, पर भगवान जिन्ने धड़ी साइन नेईं करे, इन्ने धड़ी कुछ नहीं होंदा। एह् हुन भगवान दी मर्जी कन्नै होन लगा, साढ़ियां सलाहां इत्थै रेही जानियां। ते मैं सना दा हा कि बंदा आस्ता आस्ता जिसलै तुस परमात्मा दे लाग्गे पुजदे जागे हो ना, तुसेंगी इस शरीर कन्नै भी ममता घटदी जा। इस शरीर कन्नै जिन्नी ममता होग, इन्ना बंदा दुखी होग। अज्ज दुखी होने दा कारण केह् ऐ बंदे दा? कि बंदा उ'नें झूठियें चीजें कन्नै ममता करा दा, जेह्ड़ियां चीजां जवाब देने आह्लियां। अगर उ'ऐ ममता राम कृष्ण कन्नै करे ते इसी कदें बी दुख निं होग। फिर एह् जित्थै बी बैठे दा होवे, उत्थै गै इसी नंद आवे, मजा आवे। इसी पता ऐ कि जो कुछ अज्ज ऐ, ओह् मेरे कोल कल निं रौह्ना, जो कल ऐ, ओह् परसों निं रौह्ना। एह् आना ते जाना ऐ। ते आने जाने आह्ली चीजें उप्पर विश्वास कैह्ली करना ऐ? विश्वास करना जेह्ड़ा सदा इत्थै रवा दा, राम नाम, हरि नाम, परमात्मा दा नाम। गुरु महाराज आखन लगे, "बच्चू, जे तू भगवान कन्नै चली गेआ ते मी बुढ़ापा आई गेदा ऐ, एह् गुरु घर दी सेवा कु'न करग, मेरी सेवा कु'न करग?" आखन लगा, "ठीक ऐ गुरु जी, मैं भगवान गी मना करी ओड़ना कि मैं निं जाना, मैं गुरु दी सेवा करनी। क्यों कि मिगी इंसान गुरु ने बनाया, मिगी जो कुछ भी दित्ता गुरुदेव ने दित्ता। इस करियै गुरुदेव, मैं थुआड़ी आज्ञा बगैर भगवान कन्नै भी नहीं जाना चांहदा।" ते सच्चें गै गल्ल स्हेई ऐ, जो कुछ गुरु महाराज दिंदे ना, खरे ओह् भगवान भी नहीं दिंदा होग। तां आखे दा ना, कबीर ने आखे दा, "गुरु गोविंद दोनों खड़े, गुरु बी खड़ा हा ते गोविंद बी खड़ा हा कबीर दे सामने। गोविंद भगवान ते गुरु रामानंद जी। गुरु गोविंद दोनों खड़े, ते किसके लागूं पाऊं? पैह्ले मत्था कुसी टेकां में? कबीर गी शंका होई। फिर कबीर ने सोचेआ, नेईं, पैह्ले मत्था मैं गुरु गी टेकंग, जिन गोविंद दियो मलाए। क्यों कि जे गुरुदेव मेरे जीवन च नहीं औंदे ते मैं खरे भड़का दा होंदा, खरे मेरा जीवन भी आम संसारी जीवन होंदा। अगर मेरे जीवन च गोविंद आया ते ओह् मेरे गुरुदेव दी बदौलत आया, मेरे सतगुरु दी बदौलत आया। ते ओह् भगत गेआ, सिद्धा सादा हा। मैं पैह्ले तुसें सनाया कि जिन आज्ञा मन्नी ऐ, उसी बड़ी तौले गै भगवान रस्ता पाई ओड़दा। भगवान उसी सतांदा ऐ, उस बंदे गी भड़कांदा ऐ, जेह्ड़ा बंदा अपनी मत्तें कन्नै सोचदा ऐ। ओह् बंदा जिंदगी च कदें कामयाब नहीं होंदा। गुरु नानक ने बड़ा सुंदर आखे दा ना, लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल। जिन्ना मर्जी बंदा स्याना होई जाए, उत्थै स्यानपां नहीं चलदियां। उस्सा मौके भगवान गी उन्नै आखेआ, "प्रभु, तुस जाओ, मैं नहीं जाना, क्योंकि मेरे गुरुदेव दी सेवा कु'न करग?" भगवान होर खुश होई, भगवान होर ज्यादा खुश होई गे। वाह, ऐसे लोकें गी भगवान तुपदे न, जिंदा कुतै विश्वास ते जिंदा कुतै विश्वास नहीं। महाराज जी, ओह् लोक अपने आप कन्नै धोखे करा दे। सच मी आखां, मी पैह्ले तुसें सनाया कि सेवा ओह् भांदी जेह्ड़ी सेवा मन गी सुख देवे, मन गी शांति देवे। जेह्ड़ी सेवा अस दुखी होइयै करा दे आं, परेशान होइयै करा दे आं, उस सेवा ने तुसें पार नेईं लाना, उस सेवा ने तुसें डोबना डोबना। पक्का मी आखना। तो उस्सा समें केईं मैं दिक्खे ना, केईं बारी जन्ना मैं कोई इक उत्थे बावे सत्संग करा दा हा गोरखनगर, ते जिंदे घर सत्संग करा दा हा ना जम्मू, ते सत्संग करियै चरण पा दा हा, ते जिसलै चरण पा दा हा, बस इन्ने लोक अग्गें बैठे दे हे, ते उंदे रिश्तेदार बी आए उधमपुर आह्ली साइड। आखन लगे, "महाराज जी, महाराज जी ने जेह्ड़ी सेवा अपने चित्त कन्नै कीती।" ते भगवान होर खुश होई गे। भगवान कृष्ण आखन लगे, "यार, मी होर तेरे पर खुश होया, इन्ना प्रेम तेरा गुरु महाराज कन्नै, इन्ना तुगी गुरु दा फिकर ऐ, इन्ना तुगी गुरु दी सेवा दा फिकर ऐ, हैं? तेरी गुरु सेवा पर ते मी खुश होइयै आया हा, पर 10 लोक भगवान दे घर जाना चांह्दे न, लेकिन तू आखा दा नेईं, मी गुरु दी सेवा करनी ऐ, जे मी थुआड़े कन्नै चली जा ते गुरु दी सेवा कि'यां करंग?" उन्न आखेआ, "मी होर खुश होया, जा तू अपने गुरु महाराज गी पुच्छी आ कि मी तेरे गुरु गी बी कन्नै लेई जन्ना, फिर ते चलगा ना, फिर ते चलगा ना, क्योंकि हून मी आए दे खाली निं जाना। जे तू गुरु दे बगैर नेईं जाना ते तेरे गुरु गी बी कन्नै लेई जन्ना।" आखदा, "महाराज, पुच्छी आना।" जिसलै ओह् फिर गे, उन्न आखेआ, "बच्चू, कि'यां आया?" आखन लगा, "गुरु जी, भगवान हैनी जा दे, ओह् आखा दे, मी हून तुगी लेइयै जाना ऐ, ते चल, जे तू गुरु दे बगैर नेईं रेही सकदा, ते तेरा गुरु बी कन्नै चले, दोए जने चलो।" ते गुरुदेव ने आखेआ, "बच्चू, मैं बी चली जांग, तुम बी चली जांग, ते गवें दी सेवा कु'न करग? गवां भुक्खियां मरी जाग, गवें गी कु'न दिक्खग?" इस आश्रम गी भगवान दियां मूर्तियां न, इ'नेंगी कु'न दिक्खग? ते फिर गुरु जी रैह्न देना। उन्नै आखेआ, "भई दिक्खी लै।" फिर गेआ, आखन लगा, "नहो जाना।" "की, हून केह् प्रॉब्लम आई गेई भई? अग्गें ते तू आखा दा हा गुरु दी सेवा करनी, हून ते तेरे गुरु लेई बी आखेआ।" उन्नै आखेआ, "गुरु महाराज आखा दे, इ'नें गवें दी सेवा कु'न करग? गवां भुक्खियां मरी जाग।" उन्नै आखेआ, "भ्रा मेरेआ, सारा आश्रम गै चलो, इस आश्रम च जिन्ने बी है ना, सारे विमान च बैठो ते चलो मेरे कन्नै, मेरे कन्नै कोई बी नहीं रवो।" तो मेरा आखने दा मतलब एह् ऐ, इक अद्धा बंदा होंदा जेह्दे कन्नै पूरे लोक तरी जंदे। जि'यां धन्ने ने पूरा ग्रां तारी ओड़ेआ। मैं धन्ने दा भजन गा दा हा ना, धन्ना कोई एह् थोड़े कोई बड़ा बेचारा खानदान करा दा हा, सधारण जिमीदार जेहा हा, नार्मल जिमीदार ते नार्मल निक्की जेही गौशाला। लेकिन सिर्फ गुरु ने उसी आखे दा हा, "बच्चू, एह् जेह्ड़ा भगवान आ ना, इसी कन्नै रक्खेआं ते इसी खलाइयै ते फिर खाना, इसी दस्सियै खाना ते इसी सवेरे नुहालियै स्नान रोज कराना।" बस इन्नी हारी गल्ल उन्नै गुरु दी मन्नी लेई। मैं पैह्ले तुसें दस्सेआ, जेह्ड़ा बंदा गुरु दी गल्ल मनदा ऐ, शास्त्र दी गल्ल मनदा ऐ, संत दी गल्ल मनदा, उसी परमात्मा लम्मे चौड़े चक्करें च नहीं पांदा। ते जेह्ड़ा बंदा इंदी गल्ल नेईं ना मनदा, ओह् बंदा रौंह्दा गलियें च दीए गै बालदा। ओह् पागल जेहा होए दा फिरदा रौंह्दा, कदें सरियां ख'ल्ल दीया बाला दा, कदें कुतै दीया बाला। लोक आखदे डैन ऐ एह्, क्योंकि थाएं थाएं दीए बाल, क्योंकि भगवान फिर उसी इ'यै लेहा बनाई ओड़दा पागल जेहा। कैली कि जेह्ड़ा बंदा अपने गुरुदेव दी गल्ल उप्पर अमल करियै चली पवे, उस बंदे गी कुछ करने दी लोड़ नहीं ऐ। उसी बड़ी जल्दी, भगवान ने आखे दा, "गुरु बिन भव निधि तरहि न कोई, ज्यों बिरंचि शंकर सम होई।" साढ़े शास्त्र आखा दे, वेद आखा दे। जेह्ड़ा भड़की जंदा बंदा, भड़के दा बंदा, फिर दुनिया फिर ओह्दी निंदेआ करदी। भड़के दे बंदे दा, जेह्ड़ा भड़के दा बंदा, ओह्दा कर्म उल्टा होई जंदा। ऐसा कर्म ओह्दा उल्टा होई जंदा कि लोक फिर उसी आखदे कि पागल ऐ, सदाई ऐ, क्योंकि ओह् अपनी मन मत कन्नै करा दा होंदा, ओह् गुरु दी मत कन्नै कुछ नहीं करा दा होंदा। और जेह्ड़ा गुरु दी मत कन्नै करग, ओह् बंदा कदें बी नहीं डुब्बी सकदा। तो धन्ना जिसलै गऊ चारन जंदा हा ना, ते उस ठाकरा गी कन्नै लेई जंदा। है बट्टा हा, मैं पैह्ले तुसें सनाया ना, एह् शरीर ते मिट्टी दे बुत्त न, पर एह्दे बिच इक जोत ऐ जिसी आत्मा आखा दे। जेह्ड़े संत न, उस आत्मा कन्नै प्यार करदे न। संत तां खुश रौंह्दे न, ओह् इस शरीर कन्नै प्यार नहीं करदे, क्योंकि इस शरीर ने बदलना, इन्न रोगी बी होना, इन्न बमार बी होना, इस शरीर ने इक दिन जाना बी ऐ। उ'नेंगी पता कि इस शरीर कन्नै जिन्ना करगे, इन्ना दुखी ज्यादा होंदे जागे। केईं लोक सारी दिन शरीर दी गै चिंता करदे रौंह्दे, "मिगी पता नहीं केह् होई गेआ, मिगी पता नहीं केह् होआ दा।" भई, तू होआ दा केह् ऐ, जो होना ओह् होइयै रौह्ना ऐ। जिन्ने तेरे साह् न, इन्ने हैन, लेकिन तू राम राम आख, राम राम आखदे आखदे जामन पापी आंगर तेरा कल्याण होई जा। कैली कि उन्न जवानी दे बिच परमात्मा दा भजन नहीं कीते दा होंदा, बुढ़ापे बिच ओह् तां दुखी परेशान होए दा होंदा। जिस बंदे ने जवानी बर्बाद कीती दी होंदा, ओह्दा बुढ़ापे च उसी भड़कना लग्गनी लग्गनी, पक्की गल्ल ऐ। और जिस बंदे ने जवानी दे बिच अपने ईश्वर दा नाम लेदा, कोई पूजा पाठ कीती दी, उसी बुढ़ापे च शांति मिलदी ऐ और ओह् बड़ा शांत जेहा होंदा, बड़ा मजे च होंदा, घर बी रौह्ग, बड़ा ओह् सोचग, "होइयै उ'ऐ रौह्ना जो भगवान ने करना।" दिक्खो, तुसें साफ दिक्खेआ कि राम भगवान साक्षात आए दे हे। भगवान राम अपने घरा कला नहीं मुकाई सके, मुक्की कला, हालांकि राम बिच मौजूद है। भगवान राम कोलू घरा च कला नहीं मुक्की। तो भरत जिसले आए नानके दे घरा, ते उ'नें शिवजी महाराज गी आखेआ, "भगवान, साढ़ा इष्ट भगवान तुस हे, भोले बाबा, तुसें साढ़े घरा एह् कला की नहीं मुकाई?" शंकर भगवान आखला, "भ्रा, तेरे घरा केह् मुकानी, मेरे घर कला पेई दी, मेरी घर आह्ली भस्म होई गेई, में अपने घरा नहीं मुकाई सकेआ, तेरी कुत्थूं मुकानी?" हैं? एह् कोई ऐसा चक्कर चला दा परमात्मा दा। एह् जेह्ड़ा चक्कर चला दा ना, तुस दिक्खेआ नी महाभारत च काल चला दा, ओह् चक्कर जि'यां जि'यां चलदा जा दा ना, जो होना तुस कुछ नहीं करी सकदे। हां, तुस इन्ना हारा करी सकदे ओ, भगवान दी शरण च जाई सकदे ओ। जिसलै भगवान दी शरण च जिसलै बंदा जंदा ना, ते बंदे गी ओह् चक्कर बी थोह्ड़ा जेहा रियायत करी ओड़दा। ते नेईं होवे ते बंदा मरू, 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 मरू करियै अपगति मरदा, अपगति मरियै ते ओह् प्रेत योनि च जंदा। तो मैं तां उसलै सना दा हा कि उस समें धन्ने ने गवां चारन जाना ते ओह् ठाकर लेई जाना, ते मां ने जिसलै दपैह्री रुट्टी लेइयै आना ना, ते मां ने रुट्टी देइयै चली जाना। धन्ने गी गुरु ने आखे दा हा, "एह् भगवान ऐ।" धन्ने ने उसी पत्थर हैनी समझेआ, गुरु दी गल्ल मन्नी लेई। जिन जिन गुरु दी गल्ल मन्नी, ओह् कदें घाटे च निं रेहा। उन्न केह् कीता कि बल्ले दी डोल, ओह् जेह्ड़ी मां ढोडा देई जंदी ही, साग देई जंदी ही, ओह् साग ढोडा गुरु आखी गेदा हा ना, बच्चा ते ऐ, गुरु आखी गेदा हा, पैह्ले भगवान गी खलाई लैना, भोग लाई लैना। ते ओह् भगवान अग्गें धरदा हा। ते हून पत्थर थोड़े खंदा हा ओह्, पत्थर ने थोड़े ओह् रुट्टी खानी। लेकिन एह् ऐ कि जिसलै आत्मा दा परमात्मा कन्नै कनैक्शन जुड़ी जंदा ना, ते फिर पत्थर बी खान लगी पौंदा, फिर पत्थर बिच्चों बी भगवान लब्भना शुरू होई जंदे। इक दिन ऐसा होई जंदा, सिमरन करी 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 बंदा शरीर कोलू परे होई जंदा, फिर बंदा उस परमात्मा दे बिच एकमिक होई जंदा, फिर उसी हर जगह भगवान लब्भन लगी पौंदा। जियां प्रहलाद गी कीड़ी बिच बी भगवान लभदा, नामदेव गी कुत्ते बिच बी भगवान लभदा। ओह् सिमरन ऐ, ओह् भजन ऐ। सिमरन करो बस, भगवान दा सिमरन करो, एह् संसार ऑटोमैटिकल चली जा दा। अज्जा दा थोड़े चला दा, जदुआं दी सृष्टि बनाई दी अदुआं दा चला दा। और एह् चलांदे रौह्ना, एह्दे च कोई तब्दीली निं आनी। उद्यम करो, कन्नै भगवान दी कृपा गी प्राप्त करो। साढ़ा उद्यम बी कक्ख निं करग जिन्ने धड़ी भगवान दी कृपा निं होग। केईं बंदे सारी दिन मेहनत करदे रौंह्दे न, शामीं फिर भुक्खे दी भुक्खे, क्योंकि भगवान दी कृपा निं होंदी। जिन्ने धड़ी भगवान दी कृपा निं होग, मेहनत बी उत्थै कक्ख निं करग। हां, मेहनत बी उसलै कम्म औग जिसलै भगवान बी कृपा करग, ते फिर बंदा मालो माल होई जाग। क्योंकि भगवान दी कृपा दी बी जरूरत ऐ मेहनत दे कन्नै। साढ़ी मेहनत बी कक्ख निं करदी ऐ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ हो, ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। तूं मूंह च रब रब करना ऐ, कदें दिल अंदरों बी करेआ कर। कदें दिल अंदरों बी करेआ कर। तूं मूंह च रब रब करना ऐ, कदें दिल अंदरों बी करेआ कर। कदें दिल अंदरों बी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। तूं अमल ओह्दे ते करेआ कर। तिन हत्थ तेरी थां बंदेआ हो, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ हो। मिट्टी पैरें थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना। कल मिट्टी हेठां तू होना। अज्ज मिट्टी पैरें थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना। कल मिट्टी हेठां तू होना। जब पता है सबने टुर जाना, फिर कादे लेई रोना धोना। फिर कादे लेई रोना धोना। जद पता है सबने टुर जाना, फिर कादे लेई रोना धोना। फिर कादे लेई रोना धोना। तैनू डीकदियां कबरां बंदेआ हो, तैनू डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थे रहना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। ओ फुल्ल सवेरे खिड़दे न, ओ शामां नूं मुरझा जांदे, ओ शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओ शामां नूं मुरझा जांदे, ओ शामां नूं मुरझा जांदे। तेरे झूठे वादे कैह्दे न, ओ पल विच मार मुका जाने, ओ पल विच होश मुका जांदे। नूं मार मुका बंदेआ हो, तू मैनूं मार मुका बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना। इत्थे रहना रब दा नां बंदेआ, ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। ओ। श्री राधे। समां सिर जे मंजल पाउणी आ ते लग जा गुरां दे तू चरनी, ओ लग जा गुरां दे तू चरनी। समां सिर जे मंजल पाउणी आ ते लग जा गुरां दी तू शरणी। ओ लग जा गुरां दी तू चरनी। तेरे रोग सोग सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनूं उडीकदियां कबरां बंदेआ हो, तैनूं उडीकदियां कबरां बंदेआ। चैन आखिर मिट जाना, चैन आखिर मिट जाना, इत्थे रहना रब दा नां बंदेआ, ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। बोलो शंकर भगवान की जय। तो धन्ना रुट्टी लेइयै उस भगवान अग्गें धरदा, भगवान निं खंदे, ठाकर निं खंदे। 7 दिन धन्ना भुक्खा रेहा। आखन लगा, "भगवान, होई सकदा मी जट्ट आं, तां तूं मेरी रुट्टी निं खा दा। तूं गुरुएं दी रुट्टी खंदा हा, पंतें दी रुट्टी खंदा हा।" लगा अपने च कमियां, अपने च गलतियां दिक्खन। जद तक इंसान अपने च गलतियां निं दिक्खग, ओह् कदें साफ निं होई सकदा। जेह्ड़ा बंदा दूए दियां गलतियां दिखदा ऐ, ओह् बंदा कदें निं तरदा ऐ। भगवान ने आखे दा ना, "मोहे कपट छल छिद्र न भाव।" अपने च कदें गलती निं दिखदी। बंदे ने सोचना, मेरे पास सखू बाई ही ना, सखू बाई भगवान दी इक भगत होई। सखू बाई कलयुग च होई महाराष्ट्र च। ते महाराज जी, जिस घर ओह् ब्होइयै गेई ना, उसी लगन ही कुड़ी गी बड़ी। कुआरे सत्संग सुनदी ही, लगन है, घरै आह्लें ओह्दा ब्याह करी ओड़ेआ। ऐसे घर ओह्दा ब्याह होआ कि जिनेंगी बिल्कुल भगवान कन्नै कोई लगन नहीं। जेह्ड़े सत्संग दा नां सुनदे गै गालां कड्ढन लगी पौंदे। ऐसे बी लोक हैन जिंदी जबान इन्नी तेज ऐ, सारी दिन गंद बकदे रौह्ङन ओह् मूंहां कन्नै, लेकिन उंदे मूंहां चों राम राम नहीं निकलदी। ऐसे लोक गै प्रेत बनदे न महाराज, इ'यै ले लोक प्रेत बनदे। बोलो इन्ना हारा जेह्ड़ा कुसा गी सुख देवे। जे थुआड़े बोलने कन्नै कुसा गी सुख नेईं होआ दा ते थुआड़े कोल पाप होआ दा, एह् बी पाप, एह्दी बी तुसें गी सजा मिलनी। जिन्ना तुसें इस जबान कन्नै कुसा गी दुखी कीते दा होग, इन्ना गै जमदूत थुआड़े मूंहा गी सीङन सूए धागे कन्नै, जि'यां धुंधुकारी दा मूंह सीते दा। तो सखू बाई गी लगन है, जिसलै ओह् ब्होइयै गेई जिस घर, घरा गरीब ही बेचारी, माता पिता थोड़े गरीब हे, ते माता पिता सोचदे न, "चलो बच्ची जुआन होई ऐ ते ब्होई जाग ते साढ़ा भार हल्का होई जाग।" उ'नें ब्याही ओड़ी जिस घर भेजी, ब्याहियै, ओह् बड़े नास्तिक लोक हे, बिल्कुल भगवान दे नां पर गै उ'नेंगी नफरत होई जंदी। खैर, भगवान गै ऐसा करदा ऐ। भगवान की करदा ऐसा कि भगवान गी पता ऐ कि एह्दा दुनिया कन्नै मोह टुट्टग ते मेरे कन्नै पौग। एह् जेह्ड़े मते सुख न, एह् बी बंदे गी राम राम निं जप्पन दिंदे। ते जिस घर ओह् ब्होइयै गेई ना, ओह् लोक हून ओह् करदी ही उत्थै जाइयै कोई पूजा पाठ, कोई सवेरे सवेला उठदी होनी ऐ, कोई धूफ बत्ती करदी होनी ऐ, क्योंकि अच्छे घरा गेई दी ही। उ'नेंगी एह्कड़ा पता निं ही, ओह् 11 बजे उट्ठने आह्ले लोक नास्तिक हन। जिसलै ओह् धूफ बत्ती करदी ही, पूजा पाठ करदी ही, ते सस्स, सारा परिवार आखदे हे कि तू कुत्थूं एह् मंत्र सिक्खी आई, तू साढ़ा बुरा करा दी ऐं, एह् करा दी ऐं। लगे उसी मारन, लगे उसी सतान। पर उन्न कदें कुसा अग्गें शिकवा निं कीता। रोज पंज सत्त सोटे उसी खाने पौंदे हे। सस्स दियां बी गालां खाने पौंदियां हा, घर आह्ला बी मारदा हा, सारे गै उसी दुख दिंदे। उन्न कदें भगवान अग्गें गिला निं कीता। सोचदी ही कि प्रभु, मेरे पाप न, क्योंकि पाप कीते बगैर दुख नहीं मिलदा ऐ, एह् मेरे पाप न। नेईं कीता। अपनी लगन च रेही ओह्। मार बी खाई लैनी, गालां बी खाई लैनियां, सवेरे उट्ठियै गालां खान लेई पौना, पर उन्न अपनी पूजा करदे रौह्ना। इक दिन बचैरी कुतै नदी गेई पानी लैन, कृष्णा नदी, महाराष्ट्र च पुणे दे कोल, जित्थै भीमा शंकर ऐ, उत्थै कृष्णा नदी बगदी। इक दिन कुतै नदी पानी लैन गेई, ते उसी लगन हा, जिसलै कुआरे हे, अपने घर सत्संगें च जंदी ही, संतें कोल जंदी ही। जदुआं दी ब्होइयै गेई दी ही, ना उसी कोई सत्संग मिले दा हा, ना गै उसी कोई बचैरी गी खु'ल्लियै पूजा पाठ करन दिंदे। इ'यां घरा बिच रेही रेही इ'यां चिड़चिड़ी होई गेदी। एह् घर घ्रिस्त बंदे गी, अगर बंदा इस घर घ्रिस्त च अच्छे कम्म नेईं करे, सत्संग नेईं सुने, ते बंदा चिड़चिड़ा होई जंदा, बंदा इ'यां परेशान दुखी होई जंदा। जिसलै नदी गेई पानी लैन, ते आखदे उस्सै समें कोई संतें दी टोली आवा दी। संगत जा दी ही, ढोलकियां चिमटे फड़े दे, ते भगवान दे मंदर, विट्ठल नाथ दे मंदर जा दे हे। कीर्तन करदे करदे, कोई दिन त्यहार होना, कोई जन्माष्टमी होनी जां कोई दीपावली होनी, ते भगत जेह्ड़े ओह् कीर्तन करदे करदे जा दे हे मंदर। ओह् पानी लैन गेई दी, जिसलै उन्नै दिक्खेआ सत्संगी लोक, कीर्तन करने आह्ले लोक, ओह् बी उं'दे कन्नै चली पेई। गेई दी पानी लैन हा, बिच्चा सोचदी ऐ भी घर आह्ले मारना, पर फिर सोचेआ कि नेईं, दो घड़ियां कुतै सत्संग सुनी लैंग, मार बी खाई लैंग ते कोई निं। क्यों? मार बी खाइयै ओह् गिला निं करदी, सोचदी ही मेरे पाप न, पाप दी सजा मिगी मिला दी ऐ, मी कुसा गी केह् आखां, कुसा गी आखना बी केह् ऐ, आखियै केह् होना? भगवान गी सनाना, भगवान कन्नै होर प्रीत करनी। जिसलै महाराज जी चली पेई ओह् सत्संग उ'नें लोकें कन्नै, मंदर चली पेई, कीर्तन हा, कुसा ने जाइयै सनाया उं'दे घर कि थुआड़ी नूंह् जेह्ड़ी ऐ ओह् ते सत्संग जा दी, मंदर जा दी ऐ। जिसलै इन्नी गल्ल आखी ते उस्सै मौके सस्स जेह्ड़ी ओह्दी ही, उन्न उसी, ओह्दे घर आह्ले गी आखेआ, "इसी फड़ियै आह्न बालें दा, फड़ियै धरीकदे लेआ, लोकें सामनै मारदे लेआ कि घर लेआई दियां लत्तां भन्नी ओड़चे, दोबारा एह् सत्संग च निं जाए।" दिक्खो कैसी व्यवस्था भगवान बनाई ओड़दे न। जिसलै घर लेआंदा, पैह्ले ते उसी बड़ा मारेआ, ओह्दे गिट्टे भन्नी ओड़े, "भई तू क्यों सत्संग गेई?" जेह्ड़े भगवान दे लेई चलदे न, प्रहलाद चलेआ ते प्रहलाद कन्नै थोड़ा कुछ होआ। लेकिन भगवान केह् करदा, जिसी उन्न दुनिया दे विच अपना बनाना ना, उसी ओह् दुख दुख गै निं सेही होआ दे होंदे, क्योंकि ओह् अंदरा भगवान कन्नै जुड़े दा होंदा। ओह् शरीर पैह्ले गै छोड़ी बैठे दा होंदा, उसी पता कि शरीर ओह् पैह्ले गै ईश्वर कन्नै जुड़े दा होंदा, उसी दुख निं, उसी फिर बी अंदरा सुख गै मसूस होआ दा होंदा। जिन्ना तुस बाह्र आगे ओ, इन्ने तुस दुखी होगे ओ। जिन्ना अंदर जागे ओ, इन्ने सुखी होगे ओ। बाह्र जिसलै आए, तुसें शरीर दिक्खना, अस बुड्ढे होई गे, दुखी होई गे, अस बमार होई गे, दुखी होई गे। भाई, शरीर ऐ, इन्न बमार बी होना ऐ, इन्न बुड्ढे बी होना ऐ, इसी रोग बी लग्गने न। किन्ना क चिर एह्दा चिंतन करगे ओ? चिंतन करो राम कृष्ण दा, राम कृष्ण दा चिंतन करदे करदे बी चली जागे ते कोई चिंता नेईं। उस्सा समें घर लेआंदा, ओह्दियां लत्तां पैह्ले भन्नियां, भई बाह्र दोबारा निं जाए। बड़ा मारेआ, मारियै बी तसल्ली निं होई। घरै आह्ले गी ते सस्स गी, सौह्रे गी मारियै बी तसल्ली निं होई। फिर उ'नें केह् कीता कि उसी अपने घर इक बूह्टे कन्नै बन्नी ओड़ेआ, रस्सा पाइयै बन्नी ओड़ेआ कि दोबारा सत्संग च निं जाए। बन्नी ओड़ेआ कि इसी कोई रुट्टी पानी निं देनी। ते लोक जेह्ड़े न ओह् सत्संग जा दे हे, मंदर उत्सव हा, ते आखदे जिसलै उसी बन्नी ओड़ेआ ना, ते बज्झे बज्झे दे, ओह् भुक्खी ऐ, मारे दा ऐ, बज्झे बज्झे दे भगवान कृष्ण गी आखा दी, "हे वासुदेव, मी सुनी दी कथा तेरी कि जेह्ड़ियां गोपियां कृष्ण गी रास बिच गेइयां हां, कुछ उ'नेंगी नेईं जान दित्ता घर आह्लें, ते उं'दियां आत्मा पैह्ले थुआड़े कोल पुज्जी गेदियां हां उस रास च। भगवान, मैं बी थुआड़े मंदर आवा दी ही, लेकिन मिगी बन्नी ओड़े दा ऐ। मी ते जीव आं, बंधन च फसी दी आं, पर तू ते आजाद आं, तू ते स्वतंत्र आं। प्रभु, मी तेरा सत्संग सुनना चाह्न्नी आं, तेरा कीर्तन करना चाह्न्नी आं।" जि'यां रोई ना, ते महाराज जी, सब लोक मंदर च सत्संग करा दे हे, भगवान मंदर चों गैब होई गे। उस जगह आइयै जित्थै उसी बन्ने दा हा ना घर आह्लें, भगवान गोपी बनियै आइयै, सखी बनी, सखी बनियै आए ते सखू बाई गी आखन लगे कि तेरा सत्संग जाने गी मन करा दा ना? आखन लगी, "करा दा, पर इ'नें बन्नी ओड़े दा।" "तू कौन आ सखी?" उन्न आखेआ कि "मी तेरी सखी आं, आए दे भगवान हे, तू इ'यां कर, सत्संग जा सुनिया, आपे मी तेरी जगह बज्झी जन्नी।" भगवान अपने भगतें दी खातर अपने उप्पर कश्ट लेई लैंदे। क्या भगवान उ'नेंगी सजा नेईं गै देई सकदे? नेईं। भगवान ने जिस भगत गी प्रगट करना होंदा ना, आखदे भगवान ओह्दी जगह बज्झी गे, उसी सत्संग च भेजी ओड़ेआ। भी एह्दी आत्मा जेह्ड़ी सत्संग च ऐ, एह्दी आत्मा जेह्ड़ी ओह् मंदर च ऐ, ते एह् ते बेचारी सत्संग सुने, अपनी ओह्दी जगह भगवान ओह्दा रूप बनाइयै ते बज्झी। जिसलै बज्झी गे, ओह् सत्संग गेई दी ही, आखदे उस्सै मौके पले पले घर आह्ले दिक्खन आवा दे हे, भला बज्झी दी ऐ, कुतै चली ते निं गेई दी। ते ओह् बज्झे दे हे भगवान, ओह्दी जगह उसी सत्संग भेजी ओड़े दा हा भगवान ने। घर आह्ला अद्धी राती आया, भगवान ने ओह्दा मन बदलेआ। जिसलै किरपा भगवान दी, भगवान आए, उन्न आखेआ, ओह् घर आह्ला आया, उन्न आखेआ कि तू 2-3 दिन दी भुक्खी ऐ, चल तुगी में खोह्ली ओड़ना। उन्न आखेआ कि एह् मेरा घर आह्ला जेह्ड़ा कदें मिगी चज्जा दा बलांदा निं ही, मारदे हे, अज्ज इन्ना अच्छा सुभाऽ एह्दा कि'यां होई गेआ? खोह्लेआ, फिर उसी रुट्टी खलाई। ते जेह्ड़े सत्संग च ग्रां दे गेदे हे, उ'नें सनाया जाइयै घर, "थुआड़ी नूंह् ते उत्थै सत्संग दे बिच नच्चा दी ऐ।" आखन लगे, "सत्संग बिच नच्चा दी मंदर? ओह् ते बज्झी दी ऐ इत्थै।" ओह् पिंडा आह्ले जेह्ड़े सत्संग ग्रां दे दो चार बंदे गेदे, ओह् आखा दे कि असें दिक्खेआ कि थुआड़ी नूंह् उत्थै सत्संग बिच मंदर च नच्चा दी। ओह् जिसलै दिखदे ते अंदर बज्झी दी बी ऐ ते उद्धर सत्संग च बी ऐ। फिर भगवान ने ओह्दे जगह दो रूप बनाई ले। भगवान केह् करदा कि जिसी उन्न प्रकट करना, ओह्दा गै रूप बनाई लैंदा। फिर उंदियां अक्खां खु'ल्लियां, फिर उ'नें आखेआ कि साढ़े घर कोई देवी ऐ, एह् कोई साध्वी ऐ, एह् कोई भगवान दा स्वरूप ऐ। फिर ते सारे उसी पूजा करन लगी पे, सारे ओह्दी मनता करन लगी पे। पर उन्न आखेआ कि नेईं, में अग्गें पापें दी भरोची दी आं। बस मिगी तुसें कोई सेवा निं करनी, मिगी सिर्फ अपने भगवान दा भजन करन देओ, अपने भगवान दा कीर्तन करन देओ, मिगी कुसा दी सेवा दी लोड़ निं ऐ। बस मेरे सत्संग विच, मेरे कीर्तन विच कोई दखल अंदाज निं हो। क्योंकि जिसी लगन होई जंदी ना भगवान दी, ओह् कुसा दा बुरा निं सोचदा। जेह्ड़ा कुसा दा बुरा सोचदा, ओह् भगत होंदा गै निं। एह् पक्की गल्ल। जेह्ड़ा भगत होंदा, ओह् ते दुश्मनें दा बी बुरा निं सोचदा। प्रहलाद ने केह् आखेआ हा भगवान गी? भगवान आखन लगे, मंग, आखन लगा, "प्रभु, मेरे पिता गी मुक्ति देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "तेरे पिता ने तुगी जैह्र दित्ता, तेरे पिता ने तुगी सप्पें अग्गें सुट्टेआ, तेरे पिता ने तुगी तत्ते लोहे कन्नै चमकाया, ओह्दे लेई मुक्ति मंगा दा?" उन्नै आखेआ, "प्रभु, एह् जीवात्मा न, तुस परमात्मा ओ। एह् जीवात्मा जदुआं दा थुआड़े कोलू बिछड़े दा बेचारा इ'यां भड़की जा दा, इ'यां अपने अग्गें कंडे खलारी जा दा, अपनियां पापें दियां बोरियां भरी जा दा।" लेकिन साधु संत जेह्ड़े होंदे, भगत जेह्ड़े होंदे, उ'नेंगी दया आवा दी होंदी लोकें उप्पर, तरस आवा दा होंदा, किन्ना सोह्ना जन्म अपना बर्बाद करा दे न, किन्ना सैल जन्म अपने गी नष्ट करा दे न। इस करी ओह् दया करदे, "भगवान, इं'दे उप्पर बी दया कर, इ'नेंगी बी अपने चरणें ला।" बाकी कुछ निं ऐ इत्थै। इत्थै सिर्फ उ'ऐ जेह्ड़ा तुस राम राम करी लैगे ओ, उन्न थुआड़ा साथ देना ऐ। और कोई चीज दुनिया दी नजर मारियै दिक्खी लैओ, जेह्ड़े पैह्ले लोक गे न, उं'दा साथ कु'न दित्ता ऐ? ते इ'यां गै साढ़ा बी कुसै ने निं देना। साढ़ा इ'नें घड़ियें साथ देना ऐ जेह्ड़ियां तुस ला दे ओ। एह् घड़ियां तुसेंगी बचागन, इ'नें घड़ियें गै थुआड़े सैहयोगी बनना, और कुसै ने निं बनना। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। श्री राधे। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। ओ अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। हरि बोल, जय हो। जय हो। राणा जैह्र प्याला भेजेआ। राणा जैह्र प्याला भेजेआ। ओ मीरा हार समझ के। ओ मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले। जिसलै मूंह परे करना, आवाज नहीं होंदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। सभी बड़े भाव से गाइए, श्री राधे। थोड़ा इको दे, इको। जय हो, हरि बोल, हरि बोल। जय हो। राणा नाग पटारी भेजेआ। राणा नाग पटारी भेजेआ। ओ मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। आओ, लास्ट भजन गाइए, फिर आरती करचै भगवान दी। लंगर भी है, खुशी दा सत्संग है, तो खुशी दे सत्संग विच भगवान ने कृपा कीती ऐ ते सत्संग होन लगा ऐ। सारी संगत लेई प्रसाद लंगर भी बने दा, सारें लंगर भी खाना ऐ। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ बड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ बड़ बेह्ड़े, ओ आ बड़ बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ बड़ बेह्ड़े, ओ आ बड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ बड़ बेह्ड़े, ओ आ बड़ बेह्ड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। कीतिया कमली देआ। ओए कीतिया कमली देआ। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। श्री राधे, ताली सभी बोले, हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा या, मेरा हाल बुरा या। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। लाइयां ने लाज पाल वे। ओए किते लाइयां ने लाज पाल वे। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ। साइयां। किते आ कमली देआ। साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। जिथे रैंह्दे न सांवल शाह, जिथे रैंह्दे न सांवल शाह, ओ जिथे रैंह्दे न बेपरवाह, ओ जिथे रैंह्दे न बेपरवाह। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। हरि बोल। जिथे जमुना पई ठाठां मारदी, जिथे जमुना पई ठाठां मारदी, जिथे यमुना पई ठाठां मारदी, ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, श्री राधे। आहो। हरि बोल। ओ जिथे ना कोई माई ना बाप, ओ जिथे ना कोई माई ना बाप, ओ जिथे ना कोई भैन भरा, जिथे ना कोई भैन भरा। ओ मना मन नू मस्त बना, ओ मना मन नू मस्त बना। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। आहो। जिथे संत समाधियां लामदे, जिथे संत समाधियां लामदे, ओ जिथे संत समाधियां लामदे, ओ जिथे संत समाधियां लामदे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम। नपदे श्री राधा जी दा नाम। जी दा नाम। ओ मना रे डोरा पा, मना रेशम डोरा पा। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। जिथे अले वाले सतसंग लामदे, जिथे सतगुरु सतसंग लामदे। तू भी मन नू मस्त बना, तू भी मन नू मस्त बना। ओ मना रज रज गोते ला, ओ मना रज रज गोते ला। मना मना, चल मना, चल मना, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च फिर लंगर प्रसाद सारें खाइयै जाना। लंगर बनाए दा जगीर सिंह ने सारी संगत लेई। जय हो भगवान। हां, कल बी लास्ट सत्संग ऐ। कल कद्दी दे घर मुड़े दे ब्याह दा सत्संग ऐ, 1 तों 4 बजे तक। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री राधे बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन